पंछी उड़थे आगास, करथे बिरछा म वास। कहे जाथे कि जेन पलायन करके जाथे शहर, वो ह गांव तभे लहुटथे जब वो माटी बन जाथे। अगर वो गांव नहीं रही, त शहर वाले मन कहाँ जाही, है ना? काला खाही? मया ले जा रे मोर गाँव ले। मालती, अब जेन हवे बहुत झन के फोन आत हवे, है ना, बहुत झन के फोन आही, अतेक लोगन मन जेन हवे, तो एकर से पहली भी जब मालती रहिस हवे, तो अब नो डाउट कि आप मन तो 2019 ले अभी तक वीडियो बनात हव, तो बहुत लोगन मन के सराहना घलोक मिलथे। लेकिन सोशल मीडिया के बाहर के जेन मालती है या सोशल मीडिया के बाहर के जेन, दोनों चीज ला मैं समझना चाहूंगा। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। संगीत क्लास करे के बहुत ज्यादा इच्छा हवे कि एक गांव के बेटी ला आप मन समझे हव, अउ वहाँ के मोला पहनावा ओढ़ावा मन थोड़ा से अच्छा नहीं लगे। मोर माँ हा भले एक अक्षर नहीं पढ़े, लेकिन मोर हर बात ला समझथे। आने वाला जो भी होही, वो नशा से बिल्कुल फ्री रही। अब्बड़ उतलइन हे सही भैया, ओ हाई। तो मैं ओकर हर याद ला संजो के रखना चाहत हूँ, एकर कारण बबा ला ज्यादा दिखात हूँ। तेरी मेरी कहानी है। नहीं बोलना चाहूँ मैं यहाँ कुछ भाई के ओकर बारे में। सोशल मीडिया के कारण कई झन बर्बाद भी होथे। बीच बीच में मैं हा छत्तीसगढ़ी ला भी उपयोग करव, मतलब समझाए बर ऐसे ही। स्कूल में ना लइका मन के बहुत ज्यादा मया दुलार रहिथे। गांव हमर कइसे रहिथे कि हमर सुग्घर हवय गांव, जिहां पीपर के हे छांव, चिंव ले करत हे चिरैया, चिंव ले करत हे चिरैया, कौआ करे कांव कांव, हमर सुग्घर हवय गांव। जय जोहार संगवारी हो, मैं हों तेज साहू, आप मन the लोक मीडिया देखत हो। अउ तेज संवाद आज ऐसे जगह पे होने वाला हवय, जेकर लिए मैं कहूँ कि गांव के माटी अउ गांव के जब भी बात होथे, तो बात होथे छइहां अउ भुइयां के। एक फिल्म आइस छत्तीसगढ़ म 2000 म, ओकर ले पहली के कहानी ये है कि स्वर्गीय लक्ष्मण मस्तुरिया जी है, ऐसे गीतकार जेकर गीत ह छत्तीसगढ़ के अस्मिता ला जिए बर अउ गर्व जेन महसूस करे बर ओकर गीत हवय। तो एक गीत है मोर छइहां भुइयां फिल्म के। वो फिल्म जब आइस तो रिकॉर्ड बन गे, छत्तीसगढ़ निर्माण होथे 2000 में। तो जब फिल्म के जब बात होथे तो एक गाना आइस हवय, छइहां भुइयां ला छोड़ जवैया, तैं हा जाबे कहाँ रे। बतात हों, खुशी होथे कि मैं सिंगर तो ना हूँ, लेकिन गायक मन होथे तो मैं गा लेता हूँ। तो इन दिनों सोशल मीडिया में आप मन देखत हो, एक तीन झन व्यक्ति मन हवय, दाई ददा यानी कि माता और पिता बासी खा रहे हैं, बासी खावत हे। छत्तीसगढ़ में जो है बासी खाया जाता है, बहुत अलग-अलग जगहों का हो सकता है। और एक जो है युवती है, वो गाना गा रही हैं, यानी कि तीन लोग हैं, माता पिता और उनकी एक गुड़िया जो गाना गाती है। तो वो है खेत के बाजू में, और अभी भी वो माहौल, इसलिए भी मैं कहूँ कि मानसून की दस्तक ही होने वाली है, और ऐसे में गर्मी के दिनों में बासी खाया जाता है, बोरे बासी खाया जाता है। तो ऐसे में एक गीत सोशल मीडिया में जाता है और वो हर वो सोशल इंस्टाग्राम यूजर तक पहुंचता है जो दिल्ली में भी रहते हैं, गांव में भी रहते हैं और यूके और यूएस में भी रहते हैं, क्योंकि ग्लोबल विलेज बन गया है। तो हम ऐसे ही गांव में आए हैं, ठकुराइन टोला। ठकुराइन टोला गांव इसलिए भी फेमस है कि यहाँ पे शिव का मंदिर है और मंदिर के साथ में जो आराधना करती है वो मालती भी है। तो जिस वीडियो को आप देख रहे हैं, उनसे मिलने के लिए हम लोग आ गए हैं, यानी कि हमन आ गए हैं। बहुत ज्यादा लंबा बोले हों, लेकिन अब कैमरा घूमही तो आप ला सिंगर मिलही। जोहार मालती। जय जोहार, जय जोहार भैया, जय जोहार संगवारी मन ला। तो गीत आपके जेन हवय अभी सोशल मीडिया में पूरा चलत हवय, हैं? तो माटी के बात होथे, पलायन के बात होथे, तो वो गाना के भाव ह अपन आप में जेन हवय रोवा दिही एक आरुग छत्तीसगढ़िया ला। तो गीत ला जब आप मन गाथव तो का अंदर ले भाव जियत जियत गाथव? वो गाना ला पहली हमन सुनबो, ओकर बाद आपके भाव ल जानबो। छइहां भुइयां ला छोड़ जवैया तैं थिराबे कहाँ रे, पंछी उड़थे आगास, करथे बिरछा म वास। धरती माए बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे, छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। क्या बात है, ये जेन गीत है, गीत ला जब हमन सुनथन तो वाकई में लगथे कि यार कहाँ जाबो, काबर कि जेन हवे कहे जाथे कि जेन पलायन करके जाथे शहर, वो ह गांव तभे लहुटथे जब वो माटी बन जाथे। तो माटी ले काबर जाना भैया, ये इस बात का उदाहरण प्रस्तुत कर रही हैं मालती कि आपको आपका जो टैलेंट है, यदि उसमें क्षमता है या वो उसमें प्योरिटी है, तो बहुत बड़ा स्टूडियो की ज़रूरत नहीं है। एक खेत है, उस खेत की जो पोटेंशियल ये है कि वहाँ का जो चावल उगता है, वहाँ का जो धान उगता है, तो आप फाइव स्टार होटल में भी बैठ के वही खा रहे होते हो। तो ये ब्यूटी है गाँव की। तो मालती, वो गाना ला जब आप मतलब खुद में जब महसूस करथव, तो का अनुभूति आथे कि आज अतेक शहर में चकाचौंध देखत हवन हमन हा, गाँव ले बहुत झन मन बोलथे कि यार अब का रखे है गाँव में? गांव में अभी सब वैसे बोलथे है ना कि गांव में का रखे, लेकिन ये भी सोचो कि अगर वो गांव नहीं रही, त शहर वाले मन कहाँ जाही, है ना, काला खाही। ये है, धीरे धीरे हमन देखत हन कि जमीन मन बिकत हे, ओमे फैक्ट्री के निर्माण होवत हे, फैक्ट्री बनत हे, अलग अलग प्रकार के ओमे बिल्डिंग बनत हे, लेकिन अगर धीरे धीरे हमर जमीन जो है वो नहीं रही, त लोगन मन हा काला खाही? ये सबसे बड़े सवाल आथे, है ना? अगर वो जमीन ह नहीं रही जेन म धान उगाथन, तो वो धान ह नहीं उगही, त लोगन मन ह कैसे अपन पेट पालही? ये। क्या बात है। माता पिता बच्चों को इसलिए शहर भेज देते हैं कि वो पढ़ाई लिखाई करेगा और खूब पैसा कमाएगा, और उनके लिए एक मिथ भी जुड़ा होता है कि भाई अब अच्छा पढ़ लिया है तो गांव में क्या करेगा। पढ़ाई लिखाई की मैं बात कर रहा हूँ, मैं बात करत हूँ पढ़े लिखे के। मालती, कहाँ तक पढ़े हस, कैसे लिखे हवस? तोला मन नहीं करिस हे कि बाहर जाहूँ, पढ़ाई लिखाई करहूँ, नौकरी करहूँ? मैं हा पढ़े हूँ एमएससी बॉटनी, पोस्ट ग्रेजुएशन करे हूँ, लेकिन कभी भी मोर मन में ये ख्याल नहीं आइस हे कि मैं बाहर जाके, मतलब बाहर जाके नौकरी करो, ये मन में कभी ख्याल नहीं आइस हे। काबर कि मैं हमेशा से बचपन से ही माँ पापा मन ला काम करत देखे हूँ खेत म। ओकर मन के एक रथे ना किसान के जो मेहनत रथे, ओला बचपन से देखे हूँ, तो लगे कि मैं हा ओकर एक हिस्सा बन पाऊँ। मतलब ओमन कभी भी काम करे ल जाथे ना, तो मोला हमेशा ये लगथे कि माँ पापा मन के थोड़ा से भी अगर मैं मेहनत करत हे, ओमा थोड़ा से भी हेल्प कर देवं, थोड़ा से भी सहायता कर देवं, तो कहीं ना कहीं अपन आप में एक सुकून महसूस होथे। तो ओकर कारण मैं हा जब भी समय मिलथे, माँ पापा मन साथ खेत जाए के कोशिश करथंव। खेत जाबो, जेन हवे नींदे कोड़े बर, तभे तो जेन हवे धान उगही, तेकरे से किथे छत्तीसगढ़ ला धान के कटोरा। कटोरा वाला कोनो गाना सुरता आथे? धान के कटोरा। हाँ। तो एक गाना याद आवत हे मोला, जेन ला मैं बहुत ज्यादा सुनथों, आदरणीय पीटी विवेक शर्मा जी के गाना हे, तो ओला मैं हा आप सबके बीच रखे बर जाहूँ। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे, मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। तोर कोरा मा जनमो दाई वो, तोर कोरा मा जनमो दाई, इही मोर अरमान हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे, मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। धन्यवाद। ये गाना ला मैं विवेक भैया ल भेजे हवं, काबर कि जब हमन नवा प्रयोग करे हवन चीला फरा संग पहुना के, तो विवेक भैया जेन हवय वीडियो ला भेजे रहिस हवय एक झन संगवारी के इंटरव्यू लेन त। अतेक सोशल मीडिया में जेन गाना मन वायरल होथे, लेकिन ओकर ले पहली एक वीडियो वायरल हो पहली भी मालती रिहिस हवय, और वो ऐसे रिहिस हे कि जेन हे रामायण में घलोक, सेवा में घलोक, अलग-अलग जगह पे जब आप मन सोशल मीडिया में जाके देखो तो रामायण मंडली में घलोक मालती दिखे। तो कब ले गायन करत हवे मालती ह? अगर गायन के बात करे जाए तो मैं हा बचपन से ही, जब से मैं बोले बर सीखे हों, तब से गांव में जैसे सेवा होए, कोई भी प्रकार के कार्यक्रम होय ना, तो ओमे मेहा गाना गाए बर जावंव। अगर शिक्षा के बात करहूँ तो शिक्षा तो नहीं ले हों, लेकिन कहा जाए तो मोर पिताजी ही हे जेन हा मोला ये क्षेत्र में लाइस हवय। क्या बात, पिताजी घलो गायन वायन में जावे? पिताजी हा गाना तो नहीं गाए, बेंजो बजाथे। बेंजो? अरे वाह, बेंजो मोला बहुत ज्यादा प्रिय इंस्ट्रूमेंट हरे, मतलब मोर ऐसे वाद्य यंत्र मोला ऐसे लगथे, मतलब बिधुन हो जाथों मैं, काबर कि खुमान साव दादाजी के जेन चंदैनी गोंदा हे, तो वोमा के जेन एक म्यूजिक अभी आया हवे कविता वासनुक जी के, म्यूजिक ला सुनो आप, टंग डंग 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 डंग। तो ये म्यूजिक हवे तो मैं मतलब पैर वैर मन मोर जेन हवे डांस वाला मूड में मैं आ जाता हूँ। सोशल मीडिया के बारे में हमन बात करथन, तो आज सोशल मीडिया के उपलब्धि ये है कि आज हमन शायद बैठे हवन तो वही माध्यम हरे। कतेक जेन हवे यूजफुल है सोशल मीडिया? सोशल मीडिया हा वो अपन ऊपर है भैया कि कैसे ओकर यूज करे जाए, है ना? एक होथे कि सोशल मीडिया के कारण कई झन बर्बाद भी होथे, अउ वही सोशल मीडिया जो है वो हा लोगन मन ला ऊपर भी उठाथे, ओला बस उपयोग करे ला आना चाहिए, है ना? एक पढ़ैया मन बर अगर देखन तो सोशल मीडिया हा अभी, जब लॉकडाउन होए रहिसे तो सबसे ज्यादा सहायता करिस हावे तो वो सोशल मीडिया ही हरे, जेन हा लइका मन के पढ़ाई बर भी सहायता करिस हे, अउ जेन मन हा ओकर दुरुपयोग करत हे ओकर मन बर बहुत ज्यादा घातक साबित भी हे। बिल्कुल, टीचिंग वाला बात हो, टीचर वाला बात होथे, मतलब कोनो मैडम हा उपदेश देवत हवय सोशल मीडिया के बेटा यूज कैसे किया जाता है, तइसे लागत हे। का का करथस अउ? मैं हा पढ़ाए जात हूँ। हाँ। 2 साल टीचिंग घलो करत हे। जी, जी, बताओ, बताओ थोड़ा से। 2 साल ले पढ़ाए बर गे हवं, अउ यहू साल बुलात हे, तो यहू साल पता नहीं अवसर मिलही तो जाहूँ। तो 2 साल से मेहा हिंदी पढ़ात रहे हूँ। वैसे मेहा साइंस के स्टूडेंट रहे हूँ, लेकिन वहाँ हिंदी टीचर के कमी रहिस ना, तो मैं हिंदी पढ़ाए हवं 9वीं से 12वीं तक के। वाह, 9वीं से 12वीं तक के जेन हवे हिंदी पढ़ाथे। और हिंदी के जब बात होथे तो बहुत सारा जेन हवे हिंदी विषय ला लेके गांव मन में छत्तीसगढ़ी हिंदी, काबर कि हमन जेन बातचीत करत हवन तो हिंदी में घलोक बातचीत करत हवन। मिश्रित हे, हाँ। तो माई भाखा के संग में संगवारी हो, बहुत झन संगवारी मन कर ऐसे हो जाथे कि बीच में मोला बोलही कि बहिनी हा जेन हवे छत्तीसगढ़ी में गोठियात रहिस हवे, वही बड़ा हिंदी ल मारत रहिस हे। तो बहुत बेरा मोला ऐसे लगथे कि जेन बहुत अउ ऑडियंस हवे, जेमन हा हमन छत्तीसगढ़ी, जेमन हमन समझे सकथन, तो पूरा हम तो वही ला जीवन ला जिंदगी ल जेन हवे समर्पित करे हवन। तो ये बीच में बाहर बाहर के अउ लोगन मन हवे, वो मन ला वो माध्यम ले घलोक हमन पढ़ा सकथन, लेकिन दोनों भाखा ला मया दुलार बिकट देना है। हाँ। तो दोनों भाषा ला लेके जब लइका मन ला पढ़ावत रहिथव तो का माहौल है गांव में भाषाई आधार में? स्कूल में ना? हाँ, हाँ। स्कूल में ना लइका मन के बहुत ज्यादा मया दुलार रहिथे। देखथे ना तो एक अलग ही सम्मान मिलथे, है ना? मतलब बहुत ज्यादा लइका मन से कनेक्ट होके रहिथंव यहाँ जुड़ के एकदम। और जब पढ़ाथस त तेहा हिंदी छत्तीसगढ़ी में लइका मन, जैसे अभी बताता हूँ, पहली का होय, जैसे आप लोग हिंदी में अंग्रेजी मिक्स कर देंगे तो आपके लिए वो स्वैग बन जाएगा, लेकिन मैं जब हिंदी में छत्तीसगढ़ी बोलूँ तो तुमन हंस देथव। इसमें होथे नहीं? हाँ, जैसे उदाहरण देना रहा है ना, तो बीच बीच में मैं हा छत्तीसगढ़ी ला भी उपयोग करंव, मतलब समझाए बर ऐसे ही। तो संगवारी हो, मैं एकर सेती बात ला करे हवं कि यार बढ़िया पढ़त लिखत रहो, ये बीच में आपके जेन भाखा कैसे आगे बढ़ सकथे, ओकर ऊपर विश्वास, मतलब पहल करू। जैसे हमन एक दू ठन शब्द हवे, जेमन आजकल बिकट अब लोगन मन उपयोग में लाथे, जैसे सुरता टोकन ऑफ मया, लॉट्स ऑफ मया। अंग्रेजी के लॉट्स ऑफ लव होथे, त हमन मया कर देन, तो वो बड़ सुग्घर हो गया हवे। हाँ। तो अभी जेन हवे का रूटीन रहिथे कि गायन के लिए रामायण वगैरह भी कार्यक्रम में अपन जात हो, मंडली में हवो, भाई के माध्यम ले आपके नंबर मिलिस हवे तो यहाँ पहुँचे मैं। हाँ। अउ कौन कौन है टीम में, कैसे कहाँ कहाँ जात हो पूरा? मैं हा अभी लगातार सिया के राम मानस परिवार जो कि खट्टी से संचालित होथे, ओमे जात हूँ, जेन मा हमर आप मन सोशल मीडिया में बहुत ज्यादा जेन हा वायरल हवय हमर भैया वासु पटेल भैया जी। साथ साथ जेन हा पैड बजाथे वो है छोटू भैया, और संगे संग छोटू भाई से। हाँ, हाँ, छोटू भाई से मंगे हंव आप। हाँ। तो अउ हे हमर गुरुजी आदरणीय राजेंद्र निषाद जी, अउ संगे संग में चंद्र प्रकाश रात्रे भैया, अरुण भैया हे हमर। तो ऐसे करके जाथन हमन हा, आठ झन रथन। बहुत सुग्घर, आठ झन अउ ये जन हवे नदिया के तीर में हवे, गांव हा लगे हुए हवे। तो ये में जेन हवय रामायण में अब हमन पहुंचबो, काबर कि रामायण करत हवय। निषाद राज जी कोन मन के हरय जी? ऐसे मन के हरय भाई, जेला सीता माता ह मुंदरी दे देथे, दे बर तैयार हो जाथे राम भगवान वाला। अउ आप मन रामायण के जेन हवय, वो जेन मरम हवय, ते सबो झन ला आप मन करत हवय। तो रामायण के कौन से ऐसे जेन खंड हवय या जेन सीख हवय, जेला आप ला अच्छा लगथे, वो लोग लगथे कि भाई, वो आप मन फॉलो करो। निषाद राज वाला कनेक्शन घलो आप मन बताओ, काबर कि एकर तीर में आप मन रहिथो। निषाद राज वाला जो है ना, कहीं भी, जैसे निषाद परिवार में जावे तो निषाद वाला ही प्रसंग निकालथे, केवट वाला। वैसे तो मैं हा व्याख्या नहीं करों, मैं हा गाना बस गाथों, व्याख्या कोई, जो गुरु जी है ना, वो हा करथे। तो सबसे ज्यादा मोला मार्मिक प्रसंग लगथे, वो है सबरी दाई, जेन हा एकदम ज्यादा सबर रखे रहिस हवे। अउ कहीं भी ओकर मन म ये नहीं आइस हे कि भगवान ह नहीं आही करके, मतलब वो हमेशा अपन मन म विश्वास रखे रहिस हे कि आही, एक ना एक दिन ओकर जो आशा विश्वास है वो पूरा होही के। तो वही सबर जो है वो आजकल के युवा मन के ऊपर नहीं है। पहली जो सबरी दाई रहिस हे, ओ हा उतना, मतलब, पूरा बुढ़ात ले बिचारी उतना दिन ले सबर रखे रहिस हे, लेकिन अभी हमन कोई भी काम करथन, तो ऐसे चाहथन कि तुरंत हमन ला ओकर परिणाम मिले। कोनो भी व्यक्ति कर अभी सबर नहीं है, है ना? तो ये चीज के कमी हवे। तो एक जेन हवे रामायण के व्याख्या के जब बात होथे, तो मोला ऐसे लगथे कि छत्तीसगढ़ में रामायण ला, जेन हवे नंद कुमार साहू जी एक नवा रूप में वो जेन संगीत के माध्यम ले पुरोइस हवे, बड़ सुग्घर हो गए। तो वही गाना मोला याद आइस हे कि अजे आही, काले आही, अजे आही, काले आही, सांझे आही, बिहाने आही, बोइर के भोग वो लगाही, मोर घर राम जरूर आही। ये गाना मोला बहुत पसंदीदा हवय, तो मैं लगावां। एला मैं चाहूँ कि आप ला जो सबरी प्रसंग में जो गीत आप मन गाना गाहू, तो आप प्लीज गाना गाओ। सबरी प्रसंग में एक भजन है, जेन मोला बहुत ज्यादा अच्छा लगथे, हिंदी भजन आय। रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया। रघुकुल नंदन कब आओगे, रघुकुल नंदन कब आओगे, भिलन की नगरिया। रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया। वाह, बहुत सुघर। मतलब, ये जेन गीत संगीत की बात होथे तो मया आ जाथे एकदम। अउ मतलब कि गायन के साथ में कोनो इंस्ट्रूमेंट घलो आप मन प्ले वगैरह करथो? नहीं, इंस्ट्रूमेंट तो मैं हा प्ले नहीं कर पाऊँ। अच्छा, गाना तो बस। ये बताओ, जैसे टीचिंग में आगे चल के, काबर कि गायन तो आप करतेच हवो, तो हिंदी पढ़ावत हस, तो आगे संगीत घलो पढ़ा सकत हस, तो आगे वो में डिप्लोमा या कुछ के फोक में होथे, तो आप मन कर सकथो। मोला संगीत में, संगीत क्लास करे के बहुत ज्यादा इच्छा हवे। आगे मैं सोचत हूँ कि भविष्य में अगर कोनो मिलही मोला गुरु, तो मैं सीखूं करके। तो जेन हवे बहुत अच्छा बात ये हरे कि आज के समय में सबले ज्यादा जरूरी है कि मन होना कि सीखे के। काबर कि दोस्तों, मैं आपको बताऊं कि गूगल और यूट्यूब आपको उतना ही सिखा पाएगा जितना आप सीखना चाहोगे, लेकिन इसके इतर भी गुरुओं की जो परंपरा रही है, वो अब धीरे-धीरे नंदावत जात हे। नंदावत घलोक नहीं है, लेकिन जरूरी हवे कि गुरु के ज्ञान तो जरूरी है। तो एमे बहुत झन हवे जेमन अपन अपन स्तर म संगीत के साधना करत हवे। तो डिग्री तो कोनो भी ले सकथे, लेकिन ये टैलेंट के होना घलोक जरूरी थे। काबर कि कोनो भी एक वीडियो वायरल हो सकथे, लेकिन ओकर बाद का है? लेकिन मालती के जब आप मन फील्ड में जाहू तो आज 75,000 लगभग लोगन मन एक कम्युनिटी बन गया हवे, यानी कि एक गांव ले ज्यादा कई ठन गांव पूरा समा गया हवे फॉलोअर ले। तो अतेक लोगन मन तक आपके वीडियो मन पहुंचथे, 2 मिलियन मतलब कि 20 लाख लोगन मन तो इसने पहुंच गया आपके एक ठन वीडियो, इतना पहुंचत हवा, अतेक मया दुलार मिलत हवा, का कहिबे सबो झन ला? सबो झन ला मैं एकदम दिल से धन्यवाद दूहूँ कि एक गांव के बेटी ला आप मन समझे हो। और वो मैं, जो मैं वीडियो बनाहूँ तो मैं बिल्कुल नहीं सोचे रहूँ ना कि वो ऐसी वायरल होही करके। बस मोर एक इच्छा रहिस हे कि एक किसान के स्थिति ला दिखाया जाए करके। मतलब जब मैं वीडियो ला बना हों ना, तो बिल्कुल भी ये नहीं रहिस हे कि ये वायरल होही करके। बस ऐसे डाल दे रहे हों। तो आप जम्मो झन ला बहुत ज्यादा धन्यवाद कि आप मन एक बेटी ला आगे बढ़ाए के कोशिश करत हो, है ना, उतना ज्यादा मया दुलार देवत हो। तो बस ऐसने सपोर्ट करत रहा, ऐसने मया दुलार देवत रहा। क्या बात। तो गांव किसान के लिए आप मन का सोचथो, किसनहा मन के लिए का सोचथे मालती हा कि गांव में किसान मन के स्थिति का है? आज पलायन में बहुत झन लोगन मन जाथे घलो। पहली से अब दूर से बनाना। हाँ, हाँ, बोलो, बोलो। किसान मन के जो स्थिति है ना, वो पहली से अब सुधरत हवय। काबर कि पहली लोगन मन हा पानी के भरोसा रहय ना, जब पानी गिर जाही तभे हमन खेती करबो, ऐसे रहय। हाँ। लेकिन अब ऐसे हो गए कि अब अपन बदौलत बोर करवा डरत हे, तो मस्त बोर के माध्यम से ओमन हा दोनों फसल ला बो सकत हे। तो किसान की स्थिति जो है धीरे-धीरे सुधार तो आवत हवय। तो अब जेन हवय गांव किसान और जेन हवय कोनो गाना अपने सुरता आत हवय तो अपन एक गाना बढ़िया गांव बर, किसान बर, सब बर। गांव बर। हाँ। अच्छा, किसान वाला गा सकथो ना? हाँ, अरे अपन मन यार एकदम, मतलब मैं ये चाहता हूँ कि गांव रहे वो गाना। अच्छा, हाँ। कांटा खूंटी के बोवैया, आ, कांटा खूंटी के बोवैया, बने बने के रेंगैया, दया मया ले जा रे मोर गाँव ले, हो दया मया ले जा रे मोर गाँव ले। क्या बात, बहुत बहुत सुंदर, बहुत सुंदर। सोना के बात होइस संगवारी हो, तो 2018 में चीला फर असन पहुना के एक एपिसोड हमन शूट करत रहेन ड्रीम प्रोजेक्ट। तो पहला एपिसोड हमन काकर करा करेन? मनु नायक दादाजी। मनु नायक कोन हे? छत्तीसगढ़ के पहली फिल्म कोन हे कहूँ, कोन से हरे कहूँ, तो आप मन कहू मोर छइयां भुइयां। लेकिन बताओं कि छत्तीसगढ़ के पहली फिल्म हरे कहि देबे संदेश। हाँ, कहि देबे। तो वोकर जे निर्माता और निर्देशक मनु नायक दादाजी करा जब मैं बैठ के इंटरव्यू करत रहेंव, तो एक बहुत सुग्घर वाकया बताइस ओहा कि एक बहुत दूर का व्यक्ति आता है, वो बस्तर जाता है और वो बोलता है कि महाराज, आपके यहाँ तो बोला जाता है कि सोने की थाली में आप लोग खाते हैं। तो बस्तर में या ऐसे जगहों पे हमारे यहाँ पे पत्ते में खाने का परंपरा शुरू से रहा, हमन पतरी म खावन, नहीं जी? हाँ, पतरी में। तो वोला जेन हवय हरा सोना घलोक कहे। तो हाँ। वो वाला जेन सुरता आगे मोला, हरियर हरियर रूख राई हवय, अउ जी मानसून आवत हवय, मतलब मानसून में जेन हवय एक ठन गाना है मोर, हालांकि वो ओमे नहीं आया, लेकिन सावन का महीना मोर फेवरेट गाना, यदि आप ला सुरता होही तो, सावन का महीना। Yes, go. Continue, continue, continue. सावन का महीना, पवन करे शोर, जियरा रे झूमे ऐसे, जैसे बन मा नाचे मोर। बन मा जंगल में मोर नाचा, किसने देखा, किसने देखा? ते कभू देखे हवा जइसे नाचत वाचत मोर वोर? एक बार देखे रहे हूँ। अरे वाह, इसने देखा। ये देखे है भाई, वाह, वाह, वाह। जंगल नहीं रहिस, वो आर्टिफिशियल। नहीं, नहीं, मतलब देखे था वो ना जी। हाँ, देखे रहे हो, हाँ। वाह, क्या बात, बहुत सुग्घर। ये बता, मोबाइल के जब हमन बात करथन, तो पहला मोबाइल मालती के हाथ में कब आइस होही? का सुरता है पहला मोबाइल के? हाँ, पहला मोबाइल मोर वही 2019 में आइस हे, जब मैं हा सेकंड ईयर में रहे हों, जब आदरणीय मुख्यमंत्री जी, है ना, जो मुख्यमंत्री जी रहिस हे, वो हा वितरित करे रहिस जब हमन पढ़त रहेन तो। वाह। तो वही मोबाइल मोर हाथ में आइस हे, अउ पता नहीं अगर वो मोबाइल नहीं आतिस, त मोर हाथ में कब मोबाइल आतिस। वाह, तो संगवारी हो, वो सरकार फिर लौट गे हवय। तो अभी के समय में कोनो भी जेन टेक्नोलॉजी होथे और जेन योजना रहिथे, तेकर लाभ लोगन मन ला मिलना चाहिए। तो यार, अउ बता कि जेन हवय सबले पहली जब आप मन शहर गए हो, गांव ले, एक नवा जगह, अलग टाइप के प्राणी, ऐसे नोनी मन हा आनी बानी टाइप के पहने हुए हवय, स्कूटी चलावत नोनी, हैं? तो कैसे लग रहिस हवय शहर? शहर वैसे तो देखे जाए तो बहुत झन के करियर शहर में ही रथे, है ना, करियर ओकर भविष्य शहर में रथे, लेकिन वहाँ के मोला पहनावा ओढ़ावा मन थोड़ा से अच्छा नहीं लगे। नहीं बोलना चाहूँ मैं यहाँ कुछ भाई के ओकर बारे में। ठीक है भाई संगवारी हो, हाँ। काबर की होथे कि सबके हमारे व्यक्तिगत विचार है। हाँ। ये बताओ, जब ते लइका रहेस त फिर झगड़ा लड़ाई करे? झगड़ा लड़ाई में बहुत ज्यादा झगड़ालू रहे हों। मैं है ना, मोर भाई साथ इतना लड़ाऊँ, इतना लड़ाऊँ, मोर बड़े भाई है ना, ओकर से मैं बहुत ज्यादा झगड़ा लड़ों, मतलब ओ ह मोर से नी लाग सके, अतना ज्यादा झगड़ा लड़ाई करंव। अउ अब ओकर से जस्ट उल्टा हो गे हवं। अब ना कोई झगड़ा करथे ना तो बस चुपचाप रहि के मजा लेत रथों या फिर शांत कराथों, ऐसे रथे। लेकिन अपन से मैं हा झगड़ा में इन्वॉल्व नहीं हों ज्यादा। गांव का भी जेन यहाँ पे अभी बता, जैसे बहुत झन कहिथे कि गांव के, मतलब आने वाले समय में राजनीति में इंटरेस्ट आथे कि नहीं, नहीं, राजनीति में बिल्कुल इंटरेस्ट नहीं है। नहीं है राजनीति में? नहीं यार, पता नहीं। मन नहीं होय का, जैसे गांव में अब जेन यहाँ पे सरपंच बनहूँ अउ लोगन मन के लिए बढ़िया, लइका मन के लिए पढ़ाई लिखाई के लिए अच्छा काम करहूँ? नहीं, ओकर बर मतलब ऐसे आम आदमी बन के अच्छा कर लूँ ये है, लेकिन राजनीति में घुसना नहीं, मन नहीं है। सबले सुंदर रंग कोन से लगथे आप ला? मोला? ऐसे सवाल बहुत झन संगवारी मन जब नवा नवा लोगन मन के मुलाकात करथे तो मोर सबसे सुंदर रंग नीला। काबर नीला? पता नहीं, देख के ही अच्छा लगथे। वाह, नीला का रंग जेन हवे बड़ सुंदर लगथे कहात हवे। बाबूजी अउ माता जी दोनों झन ब्लॉग में हे, वीडियो में हवे आपके, है ना? मैं ब्लॉग घलो मतलब बनात हूँ, है ना? तो अब जेन हवे पूरा के पूरा सेट बन गे हवे, सब झन वो वीडियो में इन्वॉल्व हवे, वो सबके जेन योगदान हवे। बाबूजी बोलत हवे, "ले ना जी वाला गाना ल गा ले।" वो वाला वीडियो ला आप मन जब गात रहे हव, है ना? ठीक है। हाँ। तो घर ले कतेक सपोर्ट मिलथे ये सब ला चीज ला करे में? घर ले मोला बहुत ज्यादा सपोर्ट मिलथे। कलाकारी क्षेत्र में आए के सबसे ज्यादा सपोर्ट मोला मिलिस हे मोर पापा से। अउ मोर माँ, मोर माँ हा भले एक अक्षर नहीं पढ़े, लेकिन मोर हर बात ला समझथे। मतलब कभी भी रोक टोक नहीं करे। एक होथे ना कि पुराना ख्यालात के नहीं समझे, ऐसे वाला रथे, काकरो माता पिता मन भेजे नहीं, लेकिन हमर यहाँ माता पिता मन बहुत ज्यादा ही मोला सपोर्ट करथे, कहीं भी भेजे बर बिल्कुल आनाकानी नहीं करे। मतलब हाँ, रात बिकाल के आना जाना, हाँ। वैसे वैसे तो एमे तो ओकर बर पूरा बहुत ज्यादा हाँ, बिल्कुल रोक टोक नहीं करे, काबर कि ओमन मोर व्यवहार ला जानथे ना, ऐसे ही। ये बता, बतौर लड़की कभू ऐसे सामना होय हवे एक आध जगह पे कि आपके, मतलब कि बदतमीजी या अलग तरीका के अनुभव रहे हवे जीवन में? नहीं, वैसे तो कहीं नहीं होय हे। ये बता, सबसे अच्छा बात का लगथे कि एक पुरुष के लिए, जैसे आने वाले समय में बिहाव उहाव के जब भी मतलब ये बातचीत होही, है ना? होथे। संगवारी हो, रोए वाला आवाज यहाँ तक आही, मन लगत हे बीजीएम में। अउ ये ओकर बुआ हरे। ददा। अब्बड़ उतलइन हे सही भैया, वो इतना उतलइन हे बता रहे। ठीक बात। हाँ, तो मैं ये बोलत रहूँ जी, बहुत सारा मैसेज वैसेज आथे, कहीं भी जैसे चीज रहिथे, तो आने वाले समय में जेन साथी रहे हमर, है ना, या बतौर एक लड़की, वो साथी कैसे होना चाहिए, या आप ला का लगथे कि का दो तीन ऐसे बात हवे, अंडरस्टैंडिंग होथे या कहीं भी रहिथे, मालती का सोचथे बतौर एक पुरुष? मैं ये सोचता हूँ कि आने वाला जो भी होही, वो नशा से बिल्कुल फ्री रही, है ना? काबर कि अब के जनरेशन में ऐसे हो गए कि छोटे छोटे, मतलब उम्र नहीं होय रहे, वो नशा प्रवृत्ति हो जाथे। तो मैं ये सोचता हूँ कि जेन हा आज के युग में नशा से बच गे ना, जो मदिरा पान हे, ओकर से बच गे, वो हा आज के डेट में भगवान के रूप में देखता हूँ मैं। हाँ। जेन हा नशा से बच गे, ओला मैं हा भगवान के रूप में देखता हूँ। ओहो। जब 2016 के आसपास में एक ठन लिखे रहूँ, मैं कविता लिखे रहूँ कि शराब के ऊपर रहिस हवे, शराब खराब है, खराब शराब है, खाती है जीवन बर्बादी शराब है, गम मिटाती नहीं, गम दे जाती है, शोहरत का नाश कर शराबी बनाती है। मौसम के, कौन से मौसम आप ला सबले बने लगत होही गाँव कोती के? मोला सबसे अच्छा मौसम रथे ठंड के दिन, अच्छा लगथे। मस्त, अच्छा से, ना मच्छर के परेशानी रहिथे, ना गर्मी के परेशानी, मस्त रजाई लो, अच्छा से सो जाओ, अच्छा नींद लेथों मैं ठंड के दिन में। जब गायन वायन करथस तो कहीं वैसे बात के ध्यान रखथस का कि गला में एला नहीं खाना है, वोला नहीं खाना है? हाँ, जैसे कंटिन्यू प्रोग्राम हो जाथे ना लगातार, तो वही खट्टा खट्टा नहीं खाना है, इसे रथे। अउ ज्यादा ठंडा पानी नहीं पीना है। जैसे अभी गर्मी चलत ना, तो सब हा फ्रिज के पानी पीथे, लेकिन मैं हा अभी तक नॉर्मल ही पानी पीथों, पानी से मतलब परहेज करथों। आपके जेन वीडियो ब्लॉग में लइका मन, लोग लइका सबो झन एकदम मस्त आथे, पूरा बता ना कौन कौन का, का कैसे हरे, काबर कि मैं जानते छापे। एक बार ब्रीफ में चाहूँ कि अपन ब्लॉग के बारे में। सिंगर तो हवा, अपन ब्लॉगर घलो करो, तो एज ए ब्लॉगर मालती सी, हाँ, जेन अपन ब्लॉग के बारे में बताए। ब्लॉग में मोर भतीजी नाथ हे, जेन हा गुनगुन, जेकर मैं आवाज निकालथों ना। ओकर बाद मोर भतीजा हे नमो, मोर भाभी, मोर भाई मन ला तो ज्यादा नहीं देखा पाऊँ, काबर कि भाई मन हमेशा बाहर काम में ही जाए रथे, जो पेंटिंग के काम में जाथे। अउ माँ पापा मन ला थोड़ा बहुत दिखा लेथों, अउ मोर बबा हे, जेला मैं सबसे ज्यादा दिखाथों। बबा ला एकर कारण दिखाथों, ताकि अभी ओकर उम्र हो गे हवे, है ना, तो मैं ओकर हर याद ला संजो के रखना चाहथों, एकर कारण बबा ला ज्यादा दिखाथों। पहले होता यह था कि हम लोग डायरी लिखा करते थे, पत्रों के माध्यम से अपनी यादों को संजोया करते थे। अब ये वीडियो ब्लॉग हो गया है, वो डायरी के बरोबर है। अब बबा ला जेन हवे, वो देखत रहिबो, है नहीं? हमन देखत हन, हमन सबो झन देखत हवे। बहुत बढ़िया, एकदम। मालती, अब जेन हवे, बहुत झन के फोन आत हवे, है ना? बहुत झन के फोन आही, अतेक लोगन मन जेन हवे, तो एकर से पहली भी जब मालती रहिस हवे, तो अब नो डाउट कि आप मन तो 2019 ले अभी तक वीडियो बनात हव, तो बहुत लोगन मन के सराहना घलोक मिलथे। लेकिन सोशल मीडिया के बाहर के जेन मालती है या सोशल मीडिया के बाहर के जेन, दोनों चीज ला मैं समझना चाहूंगा। सोशल मीडिया में जैसे दिखथे मालती हा, अपन असली जीवन में भी वैसने है। बस थोड़ा से बात करे के, जैसे नया जगह जाथो ना, तो थोड़ा से हिचकिचाए रहथो, मतलब थोड़ा सा शांत रहथो, जब तक ओकर से घुले मिले नहीं रहो। अउ अगर सोशल मीडिया में आथो ना, तो पता नहीं, ऑटोमेटिक बात करे के मन लगथे। वाह, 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 हमन आने एकदम मस्त ब्लॉग बन रही सब है। ये बता, गाना में, हिंदी में कौन से ज्यादा आपके प्रिय गाना हवे? चाहे कभी कि छत्तीसगढ़ी मतलब बोलहूं त बोल ले भैया, अपन लइका बर तो जेन हवे सबो लइका प्रिय हरे। तो कम से कम हिंदी वाला में कौन से गाना आप ले ज्यादा फेवरेट? फिर चालू कर दी। नहीं लगे, नहीं लगे, चलिए, चलिए, आप बता। तो मैं नहीं गा सकूं ना भैया। हाँ, बाबू, शांत कर बाबू। बस 2 मिनट हो गए, उसके बाद तो अपन जा ही रहे हैं। हिंदी गाना ल बताहू आप मन, हिंदी गाना कौन से प्रिय आप लगथे? हिंदी में भी मोला सब अच्छा लगथे भैया। तो एक ठन बता। एक ठन? सब अच्छा लगथे तो मैं कहाँ एक ठन बताऊँ भैया, सब अच्छा लगथे। कौन कौन से लगथे बता? मोला जो 90s के गाना है ना, वो बहुत ज्यादा अच्छा लगथे। जैसे? जैसे ले चल रे भैया, वो वाला गाना लगा, फूल तुम्हें भेजा था खत में। वो नहीं आए लेकिन। अब देख बस समझ, लग जा गले। ओ हाँ। एक प्यार का नगमा है, बहुत ज्यादा अच्छा लगता है। ठीक है, ले चल वही गाना। तो ये तो रोत रही। ठीक है, एकदम कोई दिक्कत नहीं है। एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा है। क्या बात, प्यार का नगमा है। और एक और गाना, लग जा गले। लग जा गले। यहाँ से, यहाँ से शुरू करो। हमको मिली। लेकिन मैं शायद ही गा पाऊँ, काबर की ना, अच्छा। मोर गला हा। कोशिश करत हूँ, हाँ। कैसे आही तक भी। हाँ। हमको मिली है आज ये घड़ियां नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से। क्या बात है। और ऐसे समय में गले से लग जाना चाहिए जब लोग नाराज ना हो या कुछ हो, ध्यान रखा जाना चाहिए। और एक बालक है जिनसे हम लोग जाके गले मिलेंगे इसके बाद जो है। और बहुत धन्यवाद आप मन के, और बहुत उज्जवल भविष्य की शुभकामना हवे। और the लोक मीडिया के माध्यम ले आज हमन बातचीत करत हन आप ले, और बहुत रीस हवे कि लगातार देखे में आया जाए, और आज जब आए हन तो ऐसे लगत नहीं है कि पहली बार हमर मन की मुलाकात होए है। काबर कि ये माहौल निकरे हवे, काबर कि गेस्ट जेन हवे, जितना ज्यादा बढ़िया बातचीत होत रहिथे, तो हमन ला भी मतलब मजा आथे। तो एकदम वेरी पारिवारिक माहौल बन गया हवे, और गुड्डू मन घलोक सामने में बैठे हवे, तो मतलब बहुत अच्छा लगत हे यार। मतलब मैं यही चाहता हूँ, मतलब मैं भी गाँव लौटने वाला हूँ संगवारी हो। आजकल में जब मैं गाँव लौटे की बात करता हूँ, तो लोगन मतलब फिल्मी लगथे यार। मतलब अब ये बात के हवे कि हमन, जैसे मैं अब बोलत हूँ कि मैं लौट रहा हूँ भैया गाँव, तो बोले, "यार तेज फिल्मी बातें कर रहे हो तुम, 10 दिन के लिए ठीक है, फिर उसके बाद क्या गाँव है?" तो ठीक है, बोलेंगे नहीं, अब करके दिखाएंगे, ज्यादा सही रहेगा। काबर कि ये जेन टैलेंट हवे, तो यही गांव माटी ल होथे, ओकर बाद इंटरनेशनली जेन अलग-अलग जगह पर भी जात हवे, तो जगह छोटा बड़ा यहाँ नहीं होता, आपकी सोच छोटी और बड़ी होती है। तो बड़े सोचो, है नी जी? हाँ। तो अब जेन अधिक गोठ बात हमन करे हवन, वो गाना ला एक बार अउ गुनगुनाहू, मोर छइयां भुइयां, ओकर बाद जो आपला आज हमर बातचीत होइस हवे, जो भी लगिस हे भावना, ओला आप मन व्यक्त करहू जी। छइयां भुइयां फिर से? हाँ, हाँ। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। पंछी उड़थे आगास, करथे बिरछा म वास। धरती माय बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। बहुत सुंदर। ये जेन आवाज हवे, सुरीली आवाज, इसने ही आप मन आगे बढ़त रहो और जो भी सपना हवे आपके पूरा होवे। बता, अब हमन अतिक बेर ले बातचीत करेन, कइसे लगिस, का कइसे लगिस भाई, अपन अनुभव साझा कर। अतना देर ले बात करे हों ना, तो कइसे समय बीतिस ये पता नहीं चलिस बिल्कुल भी। लोग कहाँ रे भैया? The लोक मीडिया। हाँ। मैं धन्यवाद करना चाहूँ the लोक मीडिया के जितना झन भी साथी हे ओमन ला, कि ओमन हा गांव के माटी ला समझत हवे अउ समझ के अपन कीमती समय ला दे के अतना दूर हमर से मिले बर आए हवे, तो ओकर बर भैया मन ला अउ जितना झन भी एमे साथी हवे, सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद। अउ का? जय जोहार, हो गया, ठीक है। तो सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद अउ सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन the लोक मीडिया के माध्यम ले वीडियो देखे हवो। यत्र तत्र सर्वत्र जेन हवे, हमर कैमरा के पीछे में खुशबू जी हवे और अउ गुड्डू मन बैठे हवे। बाजू में एक झन बाबू हवे, जेन हा अभिनय करके दिखाइस हवे कि रोया कैसे जा सकता है, एक अच्छा इंटरव्यू के बीच में रोया कैसे जा सकता है। वो खैर बाद की बात है, लेकिन बहुत अच्छा लगिस हवे, सब लइका वइका मन के बातचीत करेन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, आभार।